सड़क सुरक्षा माह के 32वीं कड़ी म कोरबा के कुसमुंडा क्षेत्र म जिला परिवहन विभाग अउ एसईसीएल के संयुक्त तत्वाधान म निःशुल्क स्वास्थ्य अउ नेत्र जांच शिविर के आयोजन करे गइस। कार्यक्रम के शुरुआत जिला परिवहन उड़न दस्ता प्रभारी एस के जांगड़े ह फीता काट के करिस। आप मन ला बता दन कि कोरबा के औद्योगिक जिला होए के नाते जिला म यातायात के दबाव अत्यधिक बढ़ गए हे, जेमा आए दिन दुर्घटना के मामला आघू आथे। बहरहाल, यातायात विभाग म जागरूकता के अभियान सड़क दुर्घटना म कमी लाए बर एक अच्छा पहल हे। करना, ताकि उनको वाहन चालन से संबंधित किसी प्रकार की दिक्कत ना हो, है ना। इनका मुख्य उद्देश्य यही है कि सुरक्षित वाहन चालन करें और अपनी जान बचाएं और दूसरों की जान बचाएं। सड़क माह सुरक्षा ये चल रहा है, जिसमें हम विभिन्न प्रकार के जो कार्यक्रम है उसमें ऑर्गेनाइज कर रहे हैं, जिसमें परिवहन विभाग की तरफ से और एसईसीएल कुसमुंडा के स्वास्थ्य विभाग की तरफ से और स्वास्थ्य विभाग कोरबा के माध्यम से ये कार्यक्रम का आयोजन किया गया है। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।